बगल में सुधीर जी बैठल हुआ, सबकर मूड मिजाज हरियर हो जाए, साथे साथे हमरे यूट्यूबर भैया लोग का भी। लेकिन ओकरा पहले हम एक ठे बात कहल चाहतनी। सुधीर जी देखा, हमरे गांव में एक ठे राम जी पुजारी हो, हमरे गांव में एक ठे राम जी पुजारी हो। जब पूजा दिया वे झालो तो कहल कि बजा ना बाजा, बहुत अच्छे बहुत अच्छे। करत हो आजकल ये कुल के फेरा में रहे लो, उम्र देख लो लोगन भैया, आ देखो तो हुआ कैसे हंसत हो, ऐसे लगत है कि करेजा पार कर दिया। उम्र देख लो लोगन भैया, उम्र के हिसाब से काम न करे लो। उम्र इनकर 55 को हो गई बा, लेकिन धून गरी बचपन का छड़त हो। ई देखा भी आजकल का नई जनरेशन का गीत हो। एक गीत के हम चंदौली जिला में गौले रहली, जवन आप लोग के प्यार दुलार आशीर्वाद से यही चंदौली जिला में गौले रहली भैया। यही गीत के जवन की ई गीत आप लोग के प्यार दुलार आशीर्वाद से ट्रेंडिंग में आ गई। क्या बजावत हो मास्टर? देवरा अपना भौजाई से बड़ा परेशान बा। अब देखा काहे बदे मत पूछा, कई कारण हो सकेला। पति प्रदेश में बा और दुल्ही अपन भैया घरे में बैठ के मास्टर बतावत थी कि ई लिपस्टिक लगौले रहे, ई लिपस्टिक घसले रहे। फिस्टिक ना लिपस्टिक कहती मास्टर ना जाना तुझा का होला हो। अच्छा ए लगल गया देवरा कहत बखा कहे सुधीर जी देवरा कहत बा, अरे पबजी खेले में सब्जी जरावलू, पबजी खेले में सब्जी जरावलू, लीडो खेले में गाल। अरे पबजी खेले में सब्जी जरावलू, लीडो खेले में गाल। रोटिया जार देलू रोटिया जार देलू हो, उठवा रंगे में लाले लाल। रोटिया देवरा बड़ी परेशान बा और कहे था
रह तुझे तू